सारे गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। बेबे ईशवंती। हाँ बेबे। इब नै घणी जगह मतलब रोळे क्यां पै हों, बताऊं? हाँ, बता। बेबे, उसती के ज्ञान करया, मान ले ज्यूकर एक जणी पोचा मारै। अच्छा। पोचा मारै थी तो बेबे उसका आदमी आया खेत में तै। पाणी दे के आया। अच्छा। अर वे धस्या पड़्या गारया के बूट बाट सब के में। हाँ, हाँ। अर वे वो बेचारा देवर के आखिर हाँ, न्यूए मैले लत्ते, अर वे बूट धस रे। हाँ। अर पोचा मारै थी वे, वो तो सड़ सड़ भीतर बड़ गया। हाँ, न्यूए बड़ गया। वा न्यू बोली, अक तन्नै शर्म कोन्या आई? हाँ। वो बोल्या, के कर दिया? के मैं तो जाडा। हाँ। अर के मैं बेबे रात का पाणी पै। हाँ। बोल्या, देखिए, गारया के पायां बड़ गया, तेरे खातर मैं मोजे बाहर लिया हूँ रे। हाँ। बोल्या, देखिए, के हाल मचा दिया पोचा आले में। अच्छा। न्यू बोल्या, फेर के चाला हो गया, हट कै मार ले। बोल्या, कोन्या मारदी। हाँ। बोल्या, चा बणा ले, जाडा से ढली। बोली, कोन्या बणांदी। देखा। न्यू कह दे। हाँ। अरे वे वो तो काल पा रहा था, के बीमारी है? हाँ। चल। अर तो फेर न्यू बोली, अक बेबे उल्टी बोल दे। हाँ। अर बेबे वा समार दी। हाय। क्यों रात नै पाणी पै जा रहा, अर चा बणाण तै नाटगी। हाँ। समार दी, उसती के ज्ञान करया, वा तो गेर दे, मतलब, पोचा नै आधे में। हाँ। दरखास्त दे आई। ले। अब बोल्या, देख मेरे न्यू मारे, न्यू मारे। बेबे, बोल्या, क्यां पर रोळा होया? हाँ। ये वो थाणेदार पूछे। हाँ, पूछेगा वो तो। बोल्या, क्यां पै होया बेबे रोळा? बोल्या, हाँ। पोचा मारूं थी। अर हाँ। बोल्या, खेत में तै आया था, अर देखे गारया के पां न्यूए बड़ गया। हाँ। अर बोल्या, मन्नै न्यू कही क्यों बड़ गया, तो मैं पीट दी। अच्छा। बोल्या, बेबे, अच्छा। बोल्या, बड़ना नहीं चाहिए पोचा मारै जब। बोल्या, ये हैं? हाँ, हाँ। अर तो बेबे, अगले दिन बेबे वो आ गए। अच्छा। पुलिसिये। हाँ। आ गए तो बोल्या, ये सो आड़ै। हाँ, वा पोचा मारै। पोचा मारै थी। अर तो बोल्या, कौण सै? बोल्या, बेबे, पुलिस आळे सां। हाँ। उती खोले कुआड़, न्यू बोल्या, आ जाओ जी, भीतर आ जाओ। न्यू बोल्या, हाँ। ना भई, पोचा मारै है। हाँ। पोचा का रोळा मारे सा। बोल्या, पोचा की दरखास्त जा री थी बेबे, हम क्यूकर बड़ां, तू पोचा मारै तो मन्नै मालूम भारी दे दे। हाँ। अरे पोचा का ये ऊपर एक मेरा मतलब रोळा याद आया। अच्छा, सासू बहुआं का। सासू बहुआं का रोळा था ये पोचा के ऊपर। बता तो। अर है ना, या पक्की हकीकत है, पर म्हारी बेबे रिश्तेदारी की बात सै, मैं नाम ना ल्यूं। अच्छा। हाँ, पर वो सुण लेगी ना, हाँ। सुणा की ते जाली। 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 ये तो स्वर्ग में ही सुणेगी जाके ने। वा मेरे आळी बन गई। मैं पूछण लागी, अरे वा डॉक्टरनी। हाँ। बोल्या, बैठ जा ताई। हाँ। बोल्या, मैं हाँ भाई, मन्नै मिलणा था। हाँ, मन्नै तो उसतै मिलणा था। बोल्या, तू बैठ एक बार। मैं कहा, अच्छा, फेर? बोल्या, उस खातर तो मिलण तन्नै ऊपर जाणा पड़ेगा। अच्छा, गुजरी पाई वो। हाँ, वो गुजरी पाई। अच्छा, सही कहा, हाँ। ऊपर जाणा पड़े। हाँ। तो वे वो स्वर्ग में सुण लेगी, मेरी सुणेगी तो। हाँ, ठीक है। तो बेबे बोली, बोल्या, अके पोचा मारै बेबे बहू। अर अपणा है ना, गाम में मतलब या इतनी रिवाज है, हाँ। अर रह भी गी। हाँ। जब कोई गुजर जा ना गाम में तो कट्ठी होके ना सारा बगड़ की जावैं। हाँ, जावैं सैं। हाँ, आ जाए फलाणी, आ जाए धकड़ी, फलाणा का मतलब न्यू न्यू गुजर गया, चाल गोडा न्यू आया हुआ। हाँ। तो बेबे, इब सारी कट्ठी होके चाली, आगे हुआ पाई बेबे, हाँ। बारणा में खड़ी। हाँ। न्यू बोली, आए, तू आड़ै खड़ी बना, चालदी नी। हाँ। न्यू बोली, कित जाओ सो? बोल्या, यो बूढ़ा गुजर रहा, तन्नै कोनी बेरा। कोनी बेरा। बोल्या, मेरे आगे तो बताई तो कोनी किसे नै। हाँ। न्यू बोली, इब तो बता दी होगी, इब आ जा। हाँ। न्यू बोली, वे डट जा, लत्ता बदल आऊं। हाँ। मैं तो चुंदड़ी जमा पाटी हुई ओढ़ रही हूँ। हाँ। अर तो बेबे वा बहू मारै थी पोचा। अच्छा। अर वा तौळ में, अर बेबे न्यूए बड़गी। अच्छा। न्यूए बड़गी तो वे चुंदड़ी नै बगा आई खाट पै, हाँ। अर नई तार ल्याई, हाँ। अर वे ओढ़ के लिकड़ गी। अच्छा। अर वा बोली, डट जा, आड़ै आओगी तू। वा बहू। हाँ। अर तो वा न्यू बोली, उल्टी बोहड़ आई। हाँ। न्यू बोली, ए बेबे, थम तो जाओ, मैं तो फेर आऊंगी। फेर जा आऊंगी के लिए। हाँ। वो तो डगर गी। हाँ। बोली, के कहवै थी? आड़ै हट कै कोनी बड़ूं मैं। हाँ। न्यू बोली, फेर के मतलब था यो? तन्नै चुंदड़ी लेणी थी तो मैं ल्या दूं रे। हाँ। देखिए, गोबर के पायां कितनी पैड़ कर दी, आण की भी, जाण की भी। हाँ। न्यू बोली, इसका मतलब तो मैं घरां ही नहीं बड़ूं। हाँ। न्यू बोली, तन्नै बुआ घरां बड़ण तै कोन्या नाटदी, फेर पोचा मारूं नहीं, इतना डट जाया करे। उल्टी ले बड़ी। अर तो बेबे दोनुआं का बाज गया खुट्टा। तो बेबे वो रोळा सुण के छोरा छुट्टी आ रहा था। अच्छा। वो वे मुंडेरा पर का देखण लग गया। हाँ। अर वा न्यू बोली उसकी माँ, हाँ। रे ढेड, ए रांड के गुलाम, हाँ। के देखै सै, इसी डाट कोनी सकदा, या के करी? वो बोल्या ए ना, वे भीतर चौबारा में उल्टा ही बड़ गया। और के करे तो? अर वे वा मारू के मारण तै हटी कोन्या, अरे आ उरै नै, तन्नै बेरा पटेगा इब आ तू। ओ मुंडेरा पर कान के न्यू बोल्या, माँ डट जा, मैं तळे आऊं सूं। आ जा, हाँ। तू तळे आ जा। तो आ गया तले, बोल्या, हाँ, बैठ गया, बोल्या, बता, या तेरा पै डाटी कोन्या जांदी, या इतनी बोलै। हाँ। बोल्या, माँ देख, गलत बात तो सै कोन्या। हाँ। जब तू न्यू कह देंदी इस ताई, अक बेटी मैं जाऊँ गोडा निवाण, मेरी चुंदड़ी लाइए, पोछा मारे है तो। हाँ। तेरी के जबान के थी पर माँ। हाँ। न्यू बोल्या, अच्छा, तू तो इसका मतलब इसकी ओड़ बोलै है। हाँ। न्यू बोल्या, माँ और कौन बोलता, थम न्यू ए तो रोले मचाओ सो। हाँ। अक वो थारे समझ में आंदी नी या बात। जै कि तू न्यू कह देंदी, देख तन्नै ना भीतर बड़ना था, ना चुंदड़ी टोहणी थी, तू न्यू कह देंदी, भाई मेरी चुंदड़ी लाइए, लुगाई गाल में खड़ी है, और तावली लावे। तो आप लिया और या। अर तो न्यू बोली, अक हाँ, बेरा पट लिया भाई, रांड का गुलाम सै, इसकी कौन कहवै, रोण मंड गी। हाँ, फाफड़ कर दिए। हाँ, तो फिर वा बहू के थी, बहू न्यू बोली, या तो न्यू फाफड़ मचाया करे है, इब सारे गाल में कट्ठी कर लेगी, अक बहू मन्नै भीतर ना बड़न देंदी, देखिए तो ये बदनाम नहीं करेगी। न्यू बोल्या, पर माँ, ए ले बात ठीक नहीं, भाई बदनाम नहीं कर देगी, तन्नै कोई ना था भीतर बड़न तै। हाँ। ओ बोल्या, रे तू न्यू ज्ञान करया करे, इस पोछा नै फेर मार लिया कर, या आला में बड़ जा तो फेर मार दे। हाँ। अरे के बुझाणा? न्यू बोली, हाँ, इसकी सर पर चढ़ जा। हाँ। या वो ना डरती, तू और कह दे। बेबे, उड़ा अच्छा चोखा रोला हो गया। हाँ। चोखा रोला हो गया, वो बोल्या, देख मैं तो जाऊं सूं। मन्नै तो आज जाणा था, देख मेरा मूड खराब कर दिया। फौज में छोरा। हाँ। बोल्या, देख मेरा क्यूकर मूड खराब करया, चल देखा। हाँ। न्यू बोली, मन्नै क्यों करया, तेरी माँ रांड नै करया है। और वा न्यू बोली, मन्नै क्यों करया रे रांड के गुलाम, या कोन्या तेरे पै दाबी जांदी, इसती करया है। तो देवती फौज में जाणा, और वो दोनों जणी के हाल में चारी। और तो वे देख के ज्ञान करया भी वो तो अपना बांध के बिस्तर है। और वे वो लड़दियां छोड़ के चले पड़े, बोल्या, कोई तो मरा, माँ मरा सर पुचकारेगी, आहो पुचकार रख्या, चल जा। वो उस तई घर आली तई बोल्या, आगे बोल्या, चलो, न्यू बोली, मेरी ओड़ तै पहले डगर गया होंदा। हाँ। तो वे बेचारा आंसू, आंख्यां में पाणी, अर वे लेकर गया। देख के मूड खराब करया है बेचारा का, ये शर्म का जाणा, हैं? अपणे बेटे नै पुचकारै, बेबे घरवाली भी अपणे नै राजी बोल के खंदावै, हाँ। अक घबराइए ना, मैं मतलब बढ़िया काम चलाऊंगी, तेरी माँ से प्यार तै रहूंगी, हैं? तो राजी होके खंदाणा चाहिए। अर तो बेबे उसती के ज्ञान करया, छोरा जांदे हुआ लत्ते घालण लागी बुढ़िया। हाँ। अक मैं म्हारे घरां जाऊंगी। दिखे सै। अर तो वा न्यू बोली, ए री, चाहे तू दो चार दिन पहले डगर जा और म्हारा पैंडा छूट जांदा, आज तो भला म्हारा बीर मर्दां का तो रोला ना माचै। हाँ। बोल्या, तू ए तो करवा री है म्हारा नाश। तो वे उसती तो के ज्ञान करया, घाल के लत्ते अर वा बुढ़िया तो चल दी। चल दी। चल दी तो बेबे इब न्यू लंबी गाल पड़े सै और दूर तै ही आदमी दिखांदा। हाँ। और उसकी भाभी तो उड़े बैठी। अच्छा। पोता नै ले री गोड्यां में, और वा बहू बेबे लत्ते सी में। वा भाभी के बोली, दूर तै आंदी दिखी जब। न्यू बोली, वा आ रही तो वा आण लाग रही है। अब फिर वा बहू के कहवै, न्यू बोली, या तो जूत बजा के ही पाओगी। देखा। मखा फिर तो पहले भी गई है। ना, पहले सूझ गई। बोला, जूत बजा ही पाओगी, बहू गेल्या। हाँ। और तो वा बोली, फिर या तो डगे कोन्या भी। या तो आड़े, मतलब, पां काट देगी। हाँ। घरां पहुंची नी, इतना उनकी दो तीन बात होगी। हाँ। वा बोली, आ री बैठी बैठी देखै स्यामी भाभी, न्यू नी अक नणद आवै झोला ले लूं। हाँ। भाभी न्यू बोली, इसा के ले रही है तू झोला में, अक जो बोझ मरगी। हाँ। न्यू बोली, तीन चार सूट सै, एक दर्जन केले। न्यू बोली, के तन्नै आड़े 6 महीने डटना था? झोला तो पकड़या नहीं, ये जवाब दे। हाँ। और तो वे उठी धर दिया झोला, जाके ना बैठ गई वो खाट पे। और वे उस, बुआ नमस्ते। नमस्ते बेटी। चाय बना ले बे, तेरी बुआ आएगी, वा सासू बोली। अर वे वा चाय लेके आएगी बहू। अच्छा। बैठ के, आ बुआ, क्यूकर आण हो गया? हाँ। न्यू बोली, आए, क्यूकर के आण हो गया? बनाऊ नी, म्हारा घर नी। हाँ। ना, थारा घर तो सै, जब हम न्यू कहंदे ने बुआ आ जा। हाँ, जब तो अक मैं दो एक दिन म्हारे घरां जा आऊंगी आंट सै। जब तो न्यू कहंदे, ना ए बेबे, मेरी बहू पे एकली पे काम ना बणे। हाँ। और तू कती नहीं आंदी री, देख ले, बिना बुलाई आएगी। हाँ। बेबे उसका तो भीतर में लगी। न्यू सोच सोच में की झाड़ उठे, ओ तेरा गजब हो जा तेरा। हाँ। तन्नै तो आणा ही नहीं था। हे, और तो बेबे इब दो एक दिन तक उसे बुआ की खूब खुशामद करी उस बहू ने। हाँ। अब वो ले पाणी घाल दिया, नहा ले ने। अच्छा। ए बेटी ले नहाऊं सूं। और लाई सूट का प्रेस मार रखी, सही पहर लिए। अब ठीक सै। और बेबे न्यू हो गया ना, 15-20 दिन हो गया, तो डग्गा कोन्या। हाँ। और तो फिर वा टोकै ना नहाण नै। देखा। और तो ना टोकै तो वा न्यू कहती, आए बेटी, आग बाळिए, ताता पाणी करिए, मैं नहाऊंगी। हाँ। ए बुआ, तू बाळ ले ना आग, मैं तन्नै बाळकां का काम करवाऊं स्कूल का। हाँ। बोल्या, बाळ दे बुआ। तो वे बाळ लेंदी। हाँ, और के। फिर करे, अक आए बेटी, एक बार तू पाणी घाल दे ना, ताता हो गया यो, धरिए सूं बाथरूम में। हाँ। ए बुआ, तू दो बार करके घाल ले ना। ठीक है। अक इन बालकां काम कराऊं सूं। हाँ। और तो दो बकर करके बेचारी घाल दी। आए लत्यां प्रेस कर रखे बेटी। ए बुआ, मन्ने मेरे आए का कोन करण की फुर्सत है। हाँ, जब तो कह रहा, बोल्या, घरां खीर हो तो बाहर हो। हाँ, तो बेबे इब उसी देख लिया अक ओहो, बेबे वही बटले हुए पाड़ने पड़दे। अर बेबे जब न्यू कहंदी ना रोटी लिया बेबे, मैं रोटी खाऊं, जब रोटी होंदी नी, न्यू पहला तो अपनी बुआ ने फट दे दे देंदी, अक ले बुआ खा ले। हाँ। अर तब बेबे उसकी तो बीड़ी धरती होगी बुआ ने, तो महीना 20 दिन होया जब। तो वा बोली, भाभी, अक फोन आवे ने छोरे का, न्यू कह दिए भाई, भतीज बहू ने बुलाई थी मैं, तेरी लाली रह जाएगी। अच्छा। और न्यू कह भाई, या दो एक दिन और डाटण की कहवै सै, हाँ। और फिर आप छोड़ जाओगे, हम छोड़ जावांगे तो। हाँ। छोरे का फोन उती कर दिया बहू ने, हाँ। न्यू बोली, जो तेरी माँ धोरै फोन कर दिया ने, तेरे डांगर ढोर ते सारे रह जाए, मैं तो घरां चली जाऊंगी म्हारे। क्या कर लिया ना उसकी बंद सारी मरोड़ काढ़नी है। ये छोरे का फोन आवे ना तो रोज बाट देखे। तो वे भीतर बड़ बड़ के रोवे बुआ। हाँ। अक ओहो, लत्ते धोया करदी, प्रेस करया करदी, और मैं बाहर जांदी न्यू कहा करदी, अक रोटी खा लिए, फिर चाहे कितनी हाण में आइए। हाँ। और देख, मन्ने अपने हाथां किसे फोड़े। हाँ। और इब जाऊं तो जाऊं क्यूकर? इब जाके न्यू बड़ूंगी तो मेरा तो आदर उड़ै भी घटेगा। हाँ। और इब के करूं? और तो वो अपनी भाभी ते लागी कहण, अरी भाभी, न्यू बता, इब मैं के करूं, फोन भी नहीं आंदा छोरे का तो। हाँ। अर इब बता, अगर तू छोड़ के आओगी तो फेर होगी। हाँ। अक या तो फेर मैं ना उठी। हाँ, ना उठी। और तब बे न्यू बोली, अक इब मैं के बताऊं? हाँ, वा के करे? और वे उड़ै बुआ भतीज बहू नहीं फालतू होली। और? और त मन्ने तो ईशवंती इस बात तो मैं न्यू कहूँ सूं। हाँ। अक बेबे भाजणा नहीं चाहिए। हाँ। अपने जिसा टूक मिले ना, उड़े खा ले, वो ही अच्छा। उसा खा ले, और अपना नरमा के खा ले। नरमा के खा लो। कह दे, ए बेबे, मैं तो तगाजा था जाए तो। हाँ, लुगाई बाट में खड़ी थी। मार ले एक वक्त के ना जाओ थम तो, उड़ै लड़ाई जीतण की क्या लाग रही थी। और तो देखे मैं तो कमी देख बुढ़िया में भी हो जावे सै, हो जावे है ना। बेबे, यार, फिर बहू ने भी नरमाणा चाहिए बेबे, और बहू ने भी बड़की धोखा में तो मार ले के। हाँ, छोरा ने भी कहा, कोई बात ना, तू मार देंदी। अब फिर कह दिया कि भाई क्यों सिर पर चढ़ावे सै। हाँ। और तो बेबे देखे, न्यू मन्ने तो फिर न्यू लग गया अक जाणा नहीं चाहिए। ना, नहीं जाणा चाहिए। अपना उड़े अपना घर भला हो, हाँ, जब तक रे घरां खीर हो तो बाहर हो। हाँ, तो बेबे थोड़े दिन तो आदर हुआ है, फिर कोई नहीं पूछता। ना कोई। एक तो सासू हो जा, हाँ। और एक वा बुआ न धरी जा। सासू हो जा, क्यों तेरी देनी सिर तो डटे कोनी। हाँ। और जब नहीं हो जाना, ना करण की रही, जब वो डटण लाग जा। हाँ। और फिर तू न्यू बता, उसका धोरै दो होगी, हाँ। सासू भी, हाँ, दो होगी, सही। और वे सासू तै भी देणा, और वे बुआ तै भी देणा, लत्ते उसके भी धोणे, प्रेस मारणी, सारे काम करणे। हाँ। और तो फिर वा भारी बात होगी। हाँ। और तो वे मैं तो हाथ जोड़ के न्यू कहूँ सूं। एक बात बता पहले, मैं सूं, जुकर बिमला सै। हाँ। तो वे म्हारे तो पोते की बहू आऊंगी। हैं। तो दो सासू हम तो फिर भी होवांगी। फिर बेबे दो सासू न्यू तो ले बेबे कित जाइएगा। हाँ, फिर। हाँ, यूं तो खटावेंगी। हाँ, फिर एक काम कर दिए। हाँ। तेरे पोते की बहू आवे ने, हाँ। उस आगे तेरे आली बहू की कोई बात ना बताइए। अक बेबे म्हारी न्यू लड़ाई होई, न्यू होई, देख के मैं नहीं कहना है। हाँ, सही। जब उस बहू आगे ये बात चली गई ना, ना तेरा आदर, हाँ। और ना बेबे ना बहू का आदर, बहू का आदर। हाँ, ठीक। फिर दोनों जाना के मैं ना न्यू दिखाइयो, अक बे हम सासू बहू प्यार तै रहा करते। हाँ। ठीक है ना? ठीक। अरे इब रहनी सीख ले प्यार ते। हाँ। जब एकदम प्यार ते थोड़ी रहोगी। ना, फिर के रह हाँ, इब प्यार ते रहा करो। राम राम बेबे। राम बेबे।